नमस्कार, गुलिस्तान डोगरी चैनल च तुं'दा मता मता स्वागत ऐ। खट्टी मिट्ठियां गल्लां च अस, यानी कि अज्ज में जेह्ड़ी गल्लबात लगा करन, ओह् डोगरी भाशा दे गै, यानी कि डोगरी भाशा लेई किश लोकें डोगरी भाशा दा इक मजाक बनाइयै रक्खी दित्ते दा ऐ। साढ़ी एह् डुग्गर भाशा बड़ी प्राचीन भाशा ऐ। एह् बड़े इक पूरे खित्ते च, लाहौर, हिमाचल ते पंजाब ते जम्मू खित्ते च बड़े पैमाने कन्नै एह् भाशा बोली जंदी ऐ। पर किश खिलवाड़ नेहा होआ दा ऐ डोगरी भाशा दा, जेह्दी बजह कन्नै साढ़ी जेह्ड़ी डोगरी भाशा ऐ, एह् अग्गें निं बधी पांदी। असें किश जांच पड़ताल कीती ते जित्थें तक असेंगी एह् पता लग्गेआ, साढ़े सूत्रें द्वारा किश लोकें कन्नै बी गल्लां बातां कीतियां, लोकें बी एह् गल्ल साढ़े कन्नै शेयर कीती और असें आपूं बी दिक्खेआ, केईं बारी केह् दिक्खेआ, साढ़ी डोगरी भाशा दा जि'नेंगी ज्ञान निं ऐ, जि'नेंगी ओह्दे बारे च किश पता निं ऐ, ओह् साढ़े सिरा उप्पर उ'नेंगी बठाया जंदा ऐ। जि'यां गल्ल करचै रेडियो स्टेशन दी, साढ़ा डोगरी रेडियो स्टेशन ऐ, ते उत्थै बी जेह्ड़े औह्देदार न, केईं बारी दिक्खेआ ऐ, जि'नेंगी डोगरी भाशा दा ABC बी निं आंदी, ओह् साढ़े सिरै उप्पर बैठे दे होंदे। ते दूई बक्खी दिक्खेआ जाए जेकर दूरदर्शन च, ते दूरदर्शन च बी इ'यै हाल ऐ। जेह्ड़ा साढ़ा डोगरी, जिसी अस जम्मू दूरदर्शन आखी सकने आं, उत्थै बी नेही गै गल्लबात ऐ। पर जेकर हून अस दूई बक्खी बड़े पैमाने उप्पर अजकल सोशल मीडिया दा जमाना ऐ, जेकर ओह्दी गल्ल करचै ते नमें-नमें चैनल आवा 'रदे न, जेह्दे अस नांऽ निं लैना चांह्दे। बड़े-बड़े चैनल आवा 'रदे न डोगरी। हून जि'यां साढ़े गुलिस्तान डोगरी चैनल ने काफी समें शा पैह्लें गै एह् पैह्ल कीती दी ऐ कि साढ़ा जेके मीडिया हाउस ऐ, जेह्ड़े जेके चैनल, जेह्ड़ा साढ़ा चैनल ऐ, ओह् डोगरी प्रोग्राम, डोगरी न्यूज़ां, डोगरी इंटरव्यू अज्ज थमां निं, लगभग 20 साल होन लगे न ते डोगरी भाशा गी प्रमोट करदे न। पर हून जि'यां सोशल मीडिया जमाना आई गेआ ते भाई असें बी ते नैटवर्किंग कन्नै पूरा जुड़ना चाहिदा ते जुड़े दे। इस करियै असें गुलिस्तान डोगरी चैनल शुरुआत जेह्ड़ी कीती दी ऐ, ओह् बी बड़े पैमाने उप्पर असें जाइयै हिमाचल तक ओह्दा, जित्थै जित्थै असें जि'यां आखेआ कि जित्थै जित्थै तक डोगरी भाशा बोली जंदी ऐ जां समझी जंदी ऐ, असें उत्थै तक गे। असें उत्थै जाइयै उ'नें लोकें गी डोगरी भाशा च गल्ल कीती, उ'नें लोकें हिमाचली भाशा च असें जवाब दित्ता, हरियाणे आह्ले कन्नै असें डोगरी भाशा च गल्ल कीती, उ'नें अपने जवाब दित्ता। फ्ही असें पंजाब आह्ले कन्नै गल्ल कीती, बड़ा मतलब अच्छा, ओह् पठानकोट दे लोकें ते वैसे पूरी डोगरी दा अंडरस्टैंड होई जंदी, ओह् साढ़ी भाशा बड़ी आसान तरीके कन्नै समझी जंदे न। इस्सै करियै एह् जेह्ड़ी गल्लबात ऐ, असें चलदे चलदे जि'यां अस बड़ी काफी तुं'दे कन्नै इस करियै मेरा मन बड़ा इकट्ठा होई गेआ। जिसलै दिक्खेआ गेआ केईं चैनल जेह्ड़े नमें लांच होआ दे ते उं'दे जेह्ड़े औह्देदार न, अस उ'नें कन्नै चैलेंज कन्नै गल्ल करने आं कि उ'नेंगी डोगरी भाशा दे औह्देदार बनाई दित्ता, जि'नेंगी ओह् नान डोगरे न। ते उ'नें अग्गें डोगरी आस्तै केह् तरक्की करानी ऐ जां केह् तरक्की करनी ऐ, एह् ते रब्ब गै भरोसे गै ऐ। ते इस्सै करियै आखेआ कि साढ़ी डोगरी दियां लत्तां खिच्चने आह्ले बड़े लोक न। इस करियै साढ़ी जेह्ड़ी डोगरी भाशा, उसी स्हेई पैमाने उप्पर, स्हेई जगह उप्पर, उसी जेह्ड़े स्हेई लोकें पजाने आह्ले लोक, ओह् पिच्छें रेही जंदे ते जेह्ड़े नान डोगरे न, ओह् उसी अपनी पॉलिटिक्स दे जरिए आखी लैओ जां अपनी होर बड़े तरीके होंदे न, ओह्दी बजह कन्नै ओह् डोगरी भाशा गी प्रमोट करने दी ठेकेदारी लेई लैंदे। ते पर ओह् ठेकेदारी नेईं होंदी ऐ। मते हारी बारी जिन्ना मर्जी तुस करी लैओ, जेकर जेह्ड़ा नान डोगरा ऐ, उसी तुस जिन्नी मर्जी कोशट करो डोगरी बिच, ते फ्ही बी ओह् डोगरी बिच जेह्ड़ी ओह्दी ऐ लिहाजा, डोगरी ढंग ऐ जेह्ड़ी, ओह् कदें बी स्हेई तरीके कन्नै निं होई सकदी ऐ। मती बारी तुसें दिक्खेआ कि केईं नान डोगरे न, में कुसै दी भाशा उप्पर कटाक्ष निं करना चांह्दा। ते क्या तुसें कदें एह् दिक्खेआ कुसै कश्मीरी भाशा उप्पर जेह्ड़ा ओह्दा औह्देदार ऐ ओह् डोगरा, पंजाबी भाशा उप्पर औह्देदार डोगरा, गोजरी भाशा उप्पर औह्देदार डोगरा, जां कुसै होर लद्दाखी भाशा उप्पर औह्देदार डोगरा, पर डोगरें उप्पर गै की एह् जेह्ड़ा फार्मूला फिट्ट बौंह्दा। एह् खबरै जां ते साढ़े डोगरें दी किश कमी ऐ, एह्दे च कमी साढ़े लोकें दी, डोगरें दी बी ऐ कि डोगरे लोक इक दूए कन्नै दिक्खी निं सखांदे जां इस करियै ओह् अग्गें लंघी जा ते ओह् इस करियै एकता भाव निं ऐ। खबरै एह्दा नजायज फायदा केईं लोक लैंदे न, पर एह् सारियें बरादरियें, सारियें जातें, सारियें भाशा च एह् ते होंदा, पर कुसै बी भाशा उप्पर कोई दूई भाशा आह्ले ने हाले तगर राज निं कीता। इक नेही डोगरी भाशा ऐ जेह्दे उप्पर औह्देदार दूई भाशा आह्ले आइयै अपनी ठेकेदारी जमाई लैंदे न। ते एह् असेंगी इस करियै अस खट्टियां मिट्ठियां गल्लां दे बिच में सोचेआ कि निं, अज्ज नेहा टापिक लेआ जाए। जि'यां अज्ज काफी लोकें मेरे कन्नै गल्लबात कीती कि शम्मी जी, एह् दिक्खो तुस, एह् डोगरी भाशा दा इक मखौल होइयै बेही गेआ। नमें नमें चैनल, नैशनल चैनल आवा 'रदे न जेह्ड़े, ओह् बी केह् करा दे, ओह् साढ़े डोगरें गी प्रमोट निं करदे हैन। इस्सै करियै बड़ी किश कमियां हर इक कौम बिच, हर इक भाशा बिच, ओह् कमियां होंदियां न। ऐसा निं ऐ कि कमी कुसै बिच निं होंदी ऐ, पर जेकर कमियां गी दिक्खने आस्तै कोई होर औह्देदार उं'दे उप्पर बठाए जान, ते एह् थोह्ड़ा जेहा मनै गी दुख जेहा होंदा ऐ। ते कुछ असें गुलिस्तान डोगरी चैनल दे माध्यम कन्नै एह् जेह्ड़ा सब्जैक्ट असें चुनेआ, एह् इस्सै करियै चुनेआ कि लोकें गी इक थोह्ड़ा जेहा ज्ञान होई जाए कि डोगरे कुसै शा घट्ट निं हैन। डोगरे बी हैन जेह्ड़े बड़े बड्डे औह्दे उप्पर पुज्जे दे न, जज वकील बी बने दे, मते मते डाक्टर बी बने दे न ते बड़े बड़े साइंटिस्ट बी बने दे न। पर फ्ही बी डोगरें उप्पर जेकर कोई होर भाशा आह्ला आइयै राज करग ते एह् थोह्ड़ा जेहा बर्दाश्त शा बाह्र ऐ। इस्सै करियै खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त अज्ज जेह्ड़ा असें प्रोग्राम करने दी कोशश कीती ऐ में कि डोगरी भाशा उप्पर कटाक्ष, डोगरी भाशा दा मखौल बनाई ओड़े दा ऐ। ते इस्सै करियै जेकर होर कोई गल्लबात जां होर कोई नेहा प्रोग्राम जां खबर होंदी ऐ, अस ओह् बी तुं'दे कन्नै शेयर करदे आं। कल कुसै नमें टापिक लेइयै खट्टियां मिट्ठियां गल्लां दे तैह्त में फ्ही तुं'दे कन्नै रूबरू होगा। तां तकर मिगी देओ आज्ञा। जै डुग्गर, जै डोगरी, जै भारत।